मो तो हेंग हावळ ही हो। एक बात कहूँ ब्याण जी, थे लाडले जन्म में घणा पुण्य कीधा है, जको मारी बेटी जैड़ी बींदणी मिली है थोने, एड़ी सुंदर ने सुशील ने संस्कारी, केड़ो मोना वाली। हाँ, हाँ ब्याण जी, पुण्य तो घणा कीधा। अरे ब्याण जी, थोने ठा है, मारी बेटी चाय तो एड़ी गजब री बणावे, एड़ो माथो दुखतो वे पो उतरे। वेवाण जी। अरे ब्याण जी, मारी बेटी कदी कोई काम ने नी नटे, एड़ा काम करे आ तो फुर्ती में। ब्याण जी, मैं तो संस्कार ही एड़े ही दीधा के थोरे तो भाग जागा। हाँ, जागा भाग। अरे ब्याण जी, मारी बेटी तो एड़ो टेस्टी खाणो बणावे, खावा वाला आंगलियों ने हाथ ने हेंग चबाई दे हाथीस। ब्याण जी, मेहमानों री आव आदर तो अतरो करे, लाण घणो ही शौक है मेहमानों री आव आदर करणी, वगर खाया पिया नी जावा देवे। ब्याण जी, सही कियो, भाग तो जागा मारा। ब्याण जी, सही कियो, चाय तो घणी बढ़िया बणावे, बाकी आज दिन तक वणाई नी पाई कदी। अबे इनमें इनी कोई गलती, मो हेंग सुबह जल्दी चाय पियो, ने इनू जल्दी उठीजे कोनी। आई बात थोरी सही है ब्याण जी, काम ने नटे कोनी, बस बाना घणी वे अण कने। खाणो तो हो, हलवाई जैड़ो घणो ही बढ़िया बणावे, और लाण री अन्नी कोई गलती कोनी, कदी नमक ज्यादा वे। ये आ छोरी मारो भूंडो लगाई। अरे थे सही कियो, मेहमानों री आव आदर तो घणी करे, बाकी इनमें इनी कोई गलती, कनु कमरा में बारिश नी आवी। सही कियो बहन जी, छोरी तो थोरी घणी होशियार है, बाकी भाग जागा मारा के करम फूटा, ओ ठा नी पड़े रियो। थोरी बेटी तारीफो तो हुणता जाओ, पछे यूं का फुर्ती में जाओ। अरे ब्याण जी, अबे जो है जैड़ी है, पे तो परणाई ने मेली, अबे थे केवटो, थे जाणो, थो बींदणी जाणे, मैं तो मारे जाऊं।